ओम नमः शिवाय। श्री शिव मंगलाष्टकम्। भवाय चंद्रचूडाय निर्गुणाय गुणात्मने कालकालाय रुद्राय नीलग्रीवाय मंगलम्। वृषारूढाय भीमाय व्याघ्रचर्माम्बराय च पशूनां पतये तुभ्यं गौरीकान्ताय मंगलम्। भस्मोद्धूलितदेहाय नागयज्ञोपवीतिने रुद्राक्षमालभूषाय वोमकेशाय मंगलम्। सूर्यचन्द्राग्निनेत्राय नमः कैलासवासिने सच्चिदानन्दरूपाय प्रमदेशाय मंगलम्। मृत्युञ्जयाय सांबाय सृष्टिस्थित्यर्थकारिणे त्रयंबकाय प्रशान्ताय त्रिलोकेशाय मंगलम्। गंगाधराय सोमाय नमो हरिहरात्मने उग्राय त्रिप्रज्ञाय वामदेवाय मंगलम्। सन्ध्योजाताय शर्वाय भव्यज्ञानप्रदायिने ईशानाय नमस्तुभ्यं पंचवक्राय मंगलम्। सदाशिवस्वरूपाय नमस्तत्पुरुषाय च अघोराय च घोराय महादेवाय मंगलम्। महादेवस्य देवस्य यः पठेन् मंगलाष्टकम् सर्वार्थसिद्धिवाप्नोति सा सायुज्यं तः परम् इति शिवमंगलाष्टकम् सम्पूर्णम्। श्री शिवोष्टतरशतनामस्तोत्रम्। शिवो महेश्वर शंभुः पिनाकी शशिशेखरः वामदेवो विरूपाक्षः कपर्दी नीललोहितः शंकरः शूलप्राणिच्च कट्वांगी विष्णुवल्लभः शिपिविष्टोऽम्बिकानाथः श्रीकण्ठो भक्तवत्सलः भवशर्वस्त्रिलोकेशश्चित्तकण्ठश्चिवाप्रियः उग्रः कपाली कामाररन्दकासुरसूदनः गंगाधरो ललाटाक्षः कालकालः कृपानिधिः भीमः परशुहस्तच्च मृगपाणिर्जटाधरः कैलासवासी कवची कठोरस्त्रिपुरान्तकः वृषांको वृषभारूढो बस्तोद्धूलित विग्रहः सामप्रियस्वरमयस्त्रयी मूर्तिरनीश्वरः सर्वज्ञः परमात्मा च सोमसूर्याग्निलोचनः हविर्यज्ञमय सोमः पंचभक्तः सदाशिवः विश्वेश्वरो वीरभद्रो गणनाथः प्रजापतिः हिरण्यरेता दुर्धर्षो गिरिशो गिरशो नहः भुजंगभूषणो भर्गो गिरिधन्वा गिरिप्रियः कृत्तिवासः पुरारातिर्भगवान् प्रमादिदीपः मृत्युंजय सूक्ष्मतनुर्जगद्वापी जगद्गुरुः व्योमकेशो महासेना जनकच्चारु विक्रमः रुद्रो भूतपतिः स्थाणु रहिर्बुद्ध्योऽग्नि दिगंबरः अष्टमूर्तिरनेकात्मा सात्विक शुद्ध विग्रहं शाश्वतखंड परशुरजः पाशविमोचकः मृडः पशुपतिर्देवो महादेवो व्ययो हरिः पूषदन्तविद्रव्यग्रो दक्षाध्वरो हरोहरः भगनेत्राभिदव्यक्तः सहस्राक्ष सहस्रसप्रात् अपवर्गप्रदोऽनन्तास्तार्तकः परमेश्वरः एवं श्री शंभुदेवस्य नाम्नामष्टोत्तरं शतम् श्री शिवोत्तर शतनामस्तोत्रं समाप्तम्। श्री मल्लिकार्जुन मंगलाशासनम्। उमाकान्ताय कान्ताय कामितार्थप्रदायिने श्रीगिरीशाय देवाय मल्लिकार्जुन मंगलम्। सर्वमंगलरूपाय श्रीनगेन्द्रनिवासिने गंगाधराय नाथाय श्रीगिरीशाय मंगलम्। सत्यानंद स्वरूपाय नित्यानंद विदायिने स्तुत्याय श्रुतिगम्याय श्रीगिरीशाय मंगलम्। मुक्तिप्रदाय मुक्त्याय भक्तानुग्रहकारिणे सुंदरेशाय सौम्याय श्रीगिरीशाय मंगलम्। श्रीशैले शिखरेश्वरं गणपतिं श्रीघटकेशं पुनः पुनः सारंगेश्वर बिन्दुतीर्थममलं घटार्कसिद्धेश्वरम्। गंगां श्रीभ्रमराम्बिकां गिरिसुता मारामहे
मारामवीरेश्वरं शङ्खं चक्रवराहतीर्थमनिशं श्रीशैलनाथं भजे। हस्ते कुरंगं गिरिमध्यरंगं शृंगारितांगं गिरिजानुषंगं मूर्तेन्दुगंगं मदनांगभंगं श्रीशैललिंगं शिरसा नमामि। इति श्री मल्लिकार्जुन मंगलाशासनं संपूर्णम्।